गाइस तो आज हम आ चुके हैं नगर पालिका एक रूम का रेनोवेशन करने। पूरे बिल्डिंग की हालत बहुत खराब थी गाइस, लेकिन मैंने अपनी लगन और निष्ठा से ऐसा काम किया कि आप देख सकते हैं। ഒരു സൽപുത്രൻ പിറന്നടാ പണ്ട് മഹാധ്യായം തുടക്കമായെന്ന് ഇരുതിക്കെട്ടും മുഴങ്ങിടും പാട്ട് കൊടും സന്തോഷം പിറന്ന നാൾ വാഴ്ത്ത്